ए समय के बड़का खबर के बात करबो, रायपुर ले ए समय के सबले बड़े खबर आवत हे विधानसभा से संबंधित। ऐसे खबर आवत हे कि 27 अउ 28 अक्टूबर के विशेष विधानसभा सत्र के आयोजन करे जा सकत हे। 2 दिन के ये विधानसभा सत्र म नया कानून बनाए के जेन योजना हे, तेकर अभी खबर रायपुर ले सीधा आवत हे। ऐसे संभावना जताए जावत हे कि 2 दिवसीय विशेष सत्र म नवा कानून मन ला मंजूरी मिल सकत हे, जेन म प्रमुख रूप से छत्तीसगढ़ राज्य के कृषि कानून अउ श्रम विभाग के द्वारा नवा कानून के घोषणा या ओकर ऊपर विचार विमर्श करे जा सकत हे। ए समय के बड़े खबर आप मन ला बतावत हन, रायपुर ले 27 अउ 28 अक्टूबर के विशेष सत्र विधानसभा म आयोजित करे जा सकत हे। संसदीय कार्य मंत्री रविंद्र चौबे के बयान के अनुसार अगर माने जाए तो मजदूर अउ किसान मन के हित बर अउ उपभोक्ता मन के हित के संरक्षण बर कानून लाए के विचार करे जावत हे, जेकर बर विशेष सत्र के आयोजन करे जा सकत हे। सरकार कति ले राजभवन म एकर प्रस्ताव भेज दिए गए हे। एकर संगे संग नवा कृषि कानून ला मंजूरी मिल सकत हे। विधानसभा सत्र म विशेष सत्र जेन 27 अउ 28 अक्टूबर के हो सकत हे, अउ संगे संग मजदूर मन के छटनी ला रोके बर श्रम विभाग नवा कानून ला सकत हे। ए समय के बड़े खबर बतावत हन, रायपुर ले विधानसभा सत्र के आयोजन हो सकत हे 27-28 अक्टूबर के। बात के अभी तक पुष्टि नहीं हो पाए हे, लेकिन ऐसे संभावना जताए जावत हे कि विशेष सत्र आयोजित हो सकत हे 2 दिन के छत्तीसगढ़ म 27 अउ 28 अक्टूबर के।